ख्रिस्त में मोर दुलारे आयो अब्बा और भाई बहन मन सब मन के जोहार। हर दिन मसीह का वचन, हर दिन प्रभु का भजन। ख्रिस्त में मोर दुलारे आयो अब्बा और भाई बहन मन सब मन के जोहार। संत जोहन के अनुसार आज के पवित्र सुसमाचार अध्याय 2 पर संख्या 1 से लेकर 12 तक। आज के मूल विषय है कि काना शहर में यीशु के चमत्कार। तीसरा दिन गलील राज्य के काना शहर में एगो बिहार रहे। यीशु के माय हो वहीं रहे। यीशु और उकर चेला मन हो बिहार में नेवतल रहे। जे बेरा अंगूर के रस कर घाटी होला तो यीशु के माय उकार से कहलक, उमन के अंगूर के रस घाट गेलक। यीशु जवाब दिलक, हे औरत, मोके तोर से का काम, एखन तलुक मोर बेरानी आए है। ओकर माय ओकर सेवक मन से कहलक, उ तोहरे से जे कही उखे करबा। हुआ यहूदी मान के शुद्ध करे के रीति के मुताबिक ठोंगा कर 6 गो गगरा रहे, जेकर में 2-2 मन 3-3 मन समत रहे। यीशु उमन से कहलक, गगरा मन में पानी भर देवा। सेले उमन ओकर में छाप छाप भर दिलाए। तले उ उमन से कहलक, एखन निकलाई के भोज के मुखिया ठिन ले जावा। उमन ले गेलाय। जे बेरा भोज के मुखिया उ पानी के चखलक जे अंगूर के रस बन जाय रहे, आरो नी जानत रहे कि उ कहाँ से आए है। पाए जे सेवक मन पानी भर रहे उमन जानत रहे। तो उ भोज के मुखिया दूल्हा के बुलाए के उकर से कहलक, सब अब दिन मन आगे बेस अंगूर के रस देवेन, और जे बेरा अब दिन मन पी के संतोष हो जाए तले सीठा के देवेन। पाए तो बेस अंगूर के रस एखन ले रखले ही रहिस। यीशु गलील के काना शहर में अपन ई पहला चिन्ह देखाई के अपन महिमा प्रकट करलक और उकर चेला मन उकर ऊपर विश्वास करलक। एकर पछे यीशु और उकर माई और उकर भाई और उकर चेला मन कफरनहूम गेलाय और हुआ तनिक दिन रहाय। आमेन। धन्यवाद।